महाप्रेमोन्मीलन नवरस सुधा सिंधुलहरी परिवाहैर्विश्वं स्नपयदिव नेत्रान्तनटनैः तडिन्माला गौरं किमपि नवकैशोरमधुरं पुरन्ध्रेणाञ्चूडा भरणनवरत्नं विजयते अमन्दप्रेमाङ्कश्लथसकलनिर्बन्धहृदयं दयापारं दिव्यच्छविमधुरलावण्यललितम् अलक्ष्यं राधाख्यं निखिलनिगमैरप्यतितरां रसाम्भोधे सारं किमपि सुकुमारं विजयते दुकूलं बिभ्राणा मथकुचतटे कञ्चुकपटं प्रसादं स्वामिन्याः स्वकरतलदत्तं प्रणयतः स्थितां नित्यं पार्श्वे विविधपरिचर्यैकचतुरां किशोरीमात्मानं किमिह सुकुमारीं नुकलये विचिन्वन्ति केशान् क्वचन करजैः कञ्चुकपटं क्वचाप्यामुञ्चन्ति कुचकनकदिव्यत्कलशयोः सुगुल्फे न्यस्यन्ति क्वचन मणिमञ्जीरयुगलं कदा स्यां श्रीराधे तव सुपरिचारिण्यहमहो अतिस्नेहादुच्चैरपि च हरिनामानि गृणत तथा सौगन्धाद्यैर्बहुभिरुपचारैश्च यजतः परानन्दं वृन्दावनमनुचरन्तं च दधतो मनो मे राधायाः पदमृदुलपद्मे निवसतु निज प्राणैश्वर्या यदपि दयनीयेयमिति मां मुहुश्चुम्बत्यालिङ्गति सुरतमाद्भ्यामदयति विचित्रां स्नेहर्धिं रचयति तथाप्यद्भुतगते स्तवैव श्रीराधे पदरसविलासे मम मनः प्रीतिं कामपि नाममात्रजनित प्रोद्दामरोमोद्गमां राधामाधवयोः सदैव भजतो कौमार एवोज्ज्वलां वृन्दारण्यनवप्रसूननिचया नानीयकुञ्जान्तरे गूढं शैशवखेलनैर्बत कदा कार्यो विवाहोत्सवः विपञ्चितसुपञ्चमं रुचिरवेणुना गायता प्रियेण सह वीणया मधुरगानविद्यानिधिः करेन्द्रवनसन्मिलन् मदकरिण्युदारक्रमा कदानुवृषभानुजा मिलतु भानुजा रोधसी
सहासवरमोहनाद्भुतविलासरासोत्सवे विचित्रवरताण्डव श्रमजलार्द्रगण्डस्थलौ कदानुवरनागरी रसिकशेखरौ तौ मुदा भजामि पदलालना ललितवीजनं कुर्वती बृन्दारण्यनिकुञ्जमञ्जुलगृहे स्वात्मेश्वरीं मार्गयन् हाराधे सविदग्धदर्शितपथं किं यासि नेत्यालपन् कालिन्दी सलिले च तत्कुचतटी कस्तूरिका पंकिले स्नायं स्नायमहो कुदेह जमलं जह्यां कदा निर्मलः पादस्पर्शरसोत्सवं प्रणतिभिर्गोविन्दमिन्देवर श्यामं प्रार्थयितुं सुमञ्जुलरः कुञ्जांश्च सम्मार्जितुं मालाचन्दनगन्धपूररसवत्ताम्बूलसत्पानका न्यादातुञ्च रसैकदायिनि तव प्रेष्या कदा स्यामहम् लावण्यामृतवार्तया जगदिदं सम्प्लावयन्ती शरत् राकाचन्द्रमनन्तमेव वदन ज्योत्स्नाभिरातन्वती श्रीवृन्दावनकुञ्जमञ्जुगृहिणी काप्यस्ते तुच्छामहो कुर्वाणाखिलसाध्यसाधनकथां दत्त्वा स्वदास्योत्सवम् दृष्ट्या यत्र क्वचन विहिता म्रीडने नन्दसूनोः प्रत्याख्यानच्छलत उदितो दारसङ्केतदेशा धूतेन्द्रत्वद्भयमुपगता सारहो नीपवाट्याम् नैका गच्छेत्कि तव कृतमेत्यादिशेत्कर्हि राधा सा भ्रू नर्तनचातुरी निरुपमा सा चारुनेत्राञ्चले लीला खेलनचातुरे वरतनो स्तादृग्वचो चातुरी संकेतागमचातुरे नवनव क्रीडाकला चातुरी राधाया जयतात् सखी जनपरी हासोत्सवे चातुरी उन्मीलन्मिथुनानुरागगरिमो दारस्फुरन्माधुरी धारासारधुरेण दिव्यललिता नङ्गोत्सवैखेलतोः राधा माधवयोः परं भवतु नश्चित्ते चिरार्तिस्पृशोः कौमारे नवकेलिशिल्पलहरी शिक्षादिदीक्षारसः कदा वा खेलन्तौ
व्रजनगरवीथीषु हृदयं हरन्तौ श्रीराधा व्रजपतिकुमारौ सुकृतिनः अकस्मात् कौमारे प्रकटनवकैशोरविभवौ प्रपश्यन् पूर्णः स्याम् रहसि परिहासादिनिरतौ धम्मिल्लन्ते नवपरिमलैरुल्लसत्फुल्लमल्ली मालम्भालस्थलमपि लसत् सान्द्रसिन्दूरबिन्दु दीर्घापाङ्गच्छविमनुपमां चारुचन्द्रां सुहासं प्रेमोल्लासन्तवतु कुचयोर्द्वन्द्वमन्तः स्मरामि लक्ष्मीकोटिविलक्षलक्षणलसल्लीलाकिशोरीशतै राराध्यं व्रजमण्डलेति मधुरं राधाभिधानं परम् ज्योतिः किञ्चन सिञ्चदुज्ज्वलरस प्राग्भावमाविर्भवत् राधे चेतसि भूरि भाग्यविभवैः कस्याप्यहो जृम्भते तज्जेयान्नवयौवनोदयमहा लावण्यलीलामयम् सान्द्रानन्दघनानुरागघटित श्रीमूर्तिसम्मोहनम् वृन्दारण्यनिकुञ्जकेलिललितं काश्मीरगौरच्छवी श्रीगोविन्द इव व्रजेन्द्रगृहिणी प्रेमैकपात्रं महः प्रेमानन्दरसैकवारिधिमहा कल्लोलमालाकुला व्यालोलारुणलोचनाञ्चलचमत्कारेण सञ्चिन्वती किञ्चित् केलिकलामहोत्सवमहो वृन्दाटवी मन्दिरे नन्दत्यद्भुतकामवैभवमयी राधा जगन्मोहिनी बृन्दारण्यनिकुञ्जसीमनिनव प्रेमानुभावभ्रमत् भ्रूभङ्गीलवमोहितव्रजमणिर्भक्तैकचिन्तामणिः सान्द्रानन्दरसामृतस्रवमणिः प्रोद्दामविद्युल्लता कोटिज्योतिरुदेति कापि रमणी चूडामणिर्मोहिनी लीलापाङ्गतरङ्गितैरुदभवन्नेकैकशः कोटिशः कन्दर्पाः पुरुदर्पटङ्कृतमहा कोदण्डविस्फारिणः तारुण्यप्रथमप्रवेशसमये यस्या महामाधुरी धारानन्तचमत्कृता भवतु नः श्रीराधिका स्वामिनी यत्पादाम्बुरुहैकरेणुकणिकां मूर्ध्ना निधातुं नहि प्रापुर्ब्रह्मशिवादयोऽप्यधिकृतिं गोप्येकभावाश्रयाः सापि प्रेमसुधारसाम्बुधिनिधि राधापि साधारणी भूताकालगतिक्रमेण बलिना हे दैवतोऽभ्यं नमः। दूरे स्निग्धपरम्परा विजयतां
दूरे सुहृन्मण्डली भृत्याः सन्तु विदूरतो व्रजपते रन्यः प्रसङ्गः कुतः यत्र श्रीवृषभानुजाकृतरतिः कुञ्जोदरे कामिना द्वारस्था प्रियकिङ्करी परमहं श्रोष्यामि काञ्चिद्ध्वनिम् गौराङ्गे मृदिमा स्मिते मधुरिमा नेत्राञ्चले द्राघिमा वक्षोजे गरिमा तथैव तनिमा मध्ये गतौ मन्दिमा श्रोण्याञ्च प्रतिमा भ्रुवोः कुटिलिमा बिम्बाधरे श्रोणिमा श्रीराधे हृदिते रसेन जडिमा ध्यानेस्तु मे गोचरः प्रातः पीतपटं कदा व्यपनया म्यन्यांशुकस्यार्पणात् कुञ्जे विस्मृतकञ्चुकीमपि समा नेतुं प्रधावामि वा बध्नेयां कवरीं युनज्मि गलितां मुक्तावली मञ्जये नेत्रे नागरिरङ्गकैश्च पिदधा म्यङ्गव्रणं वा कदा यद्वृन्दावनमात्रगोचरमहो यन्न श्रुते कंशिरो प्यारोढुं क्षमते न यच्छिवशुका दीनान्तु यद्ध्यानगम् यत्प्रेमामृतमाधुरीरसमयं यन्नित्यकैशोरकं तद्रूपं परिवेष्टुमेव नयनं लोलायमानं मम धर्माद्यर्थचतुष्टयं विजयतां किं तद्वृथा वार्तया सैकान्तेश्वर भक्तियोगपदवी त्वारोपिता मूर्धनि या वृन्दावनसीम्निकाचन घनाश्चर्या किशोरीमणि स्तत्कैङ्कर्यरसामृतादिह परन् चित्ते न मे रोचते प्रेम्णः सन्मधुरोज्ज्वलस्य हृदयं शृङ्गारलीलाकला वैचित्र्ये परमावधिर्भगवतः पूज्यैव कापीशिता ईशानी च सची महासुखतनुः शक्तिः स्वतन्त्रा परा श्रीवृन्दावननाथ पट्टमहिषी राधैव सेव्या मम राधादास्यमपास्य यः प्रयतते गोविन्दसङ्गाशया सोऽयं पूर्णसुधारुचेः परिचयं राकां विना काङ्क्षति किञ्च श्यामरतिप्रवाहलहरी बीजं नयेतां विदु स्ते प्राप्यापि महामृताम्बुधिमहो बिन्दुपरं प्राप्नुयुः कैशोराद्भुतमाधुरे भरधुरे नाङ्गच्छविं राधिकां प्रेमोल्लासभराधिकां निरवधि ध्यायन्ति ये तद्धियः त्यक्ताः
कर्मभिरात्मनैव भगवद्धर्मेऽप्यहो निर्ममाः सर्वाश्चर्यगतिं गता रसमयीं तेभ्यो महद्भ्यो नमः। लिखन्ति भुजमूलतो न खलु शङ्खचक्रादिकं विचित्रहरिमन्दिरं न रचयन्ति भालस्थले। लसत्तुलसीमालिकां दधति कण्ठपीठे न वा गुरोर्भजन् विक्रमात् क इहते महाबुद्धयः। कर्माणि श्रुतिबोधितानि नितरां कुर्वन्तु मां गूढाश्चर्यरसाः स्रगादिविषयान् गृह्णन्तु मुञ्चन्तु वा। कैर्वा भावरहस्यपारगमतिः श्रीराधिका प्रेयसः किञ्चित् ज्ञैरनुयुज्यतां बहिरहो भ्राम्यद्भिरन्यैरपि। अलं विषयवार्तया नरककोटिबिभत्सया वृथा श्रुतिकथाश्रमो बत बिभेमि कैवल्यतः। परेश भजनोन्मदा यदि शुकादयः किं ततः परन्तु मम राधिका पदरसे मनो मज्जतु। तत्सौन्दर्य सच नवनवो यौवनश्री प्रवेशः सादृग्भङ्गी सच रसघनाश्चर्यवक्षोजकुम्भः। सोऽयं बिम्बाधरमधुरिमा तत्स्मितं सा च वाणी सेयं लीला गतिरपि न विस्मर्यते राधिकायाः। यल्लक्ष्मी शुकनारदादि परमाश्चर्यानुरागोत्सवैः प्राप्तं त्वत्कृपयैव हि व्रजभृतां तत्तत्किशोरीगणैः। तत्कैङ्कर्यमनुक्षणाद्भुतरसं प्राप्तुं धृताशे मयि श्रीराधे नवकुञ्जनागरि कृपा दृष्टिं कदा दास्यसि। लब्ध्वा दास्यं तदति कृपया मोहनस्वादितेन सौन्दर्यश्री पदकमलयोर्लालनैः स्वापितायाः। श्रीराधाया मधुरमधुरोच्छिष्टपीयूषसारं भोजं भोजं नवनवरसा नन्दमग्नः कदा स्याम्। यदि स्नेहाद्राधे दिशशिरतिलां पट्यपदवीं गतं मे स्वप्रेष्ठं तदपि मम निष्ठां शृणु यथा। कटाक्षैरालोके स्मितसहचरैर्जातपुलकं समाश्लिष्याम्युच्चैः रथचरसये त्वत्पदरसम्। कृष्णः पक्षो नवकुवलयं कृष्णसारस्तमालो नीलाम्भोदस्तव रुचिपदं नामरूपैश्च कृष्णा। कृष्णे कस्मात्तव विमुखता मोहनश्याममूर्ता वित्युक्त्वा त्वा प्रहसितमुखीं
किं नु पश्यामि राधे लीलापाङ्गतरङ्गितैरिव दिशो नीलोत्पलश्यामला दोलायत्कनकाद्रिमण्डलमिव व्योमस्तनैस्तन्वतीम् उत्फुल्लस्थलपङ्कजामिव भुवं रासे पदन्यासतः श्रीराधामनुधावतीं ब्रजकिशोरीणाङ्घटां भावये दृशौ त्वयिरसाम्बुधौ मधुरमीनवद्भ्राम्यतः स्तनौ त्वयि सुधासरस्य चक्रवाकाविव मुखं सुरतरङ्गिणी त्वयि विकासि हेमाम्बुजं मिलन्तु मयि राधिके तव कृपातरं गच्छटाः कान्ताढ्याश्चर्यकान्ता कुलमणिकमला कोटिकाम्यैकपादाम् भोजभ्राजन्नखेन्दु छविलवविभवा काप्यगम्या किशोरी उन्मर्यादप्रवृद्ध प्रणयरसमहाम्भोधिगम्भीरलीला माधुर्यो जृम्भिताङ्गी मयि किमपि कृपारङ्गमङ्गीकरोतु कलिन्दगिरिनन्दिनी पुलिनमालती मन्दिरे प्रविष्टवनमालिना ललितकेलिलोलीकृते प्रतिक्षणचमत्कृताद्भुतरसैकलीलानिधे निधेहि मयि राधिके निजकृपातरं गच्छताम् यस्यास्ते बत किङ्करीषु बहुशश्चाटूनि वृन्दाटवी कन्दर्पः कुरुते तवैव किमपि प्रेप्सुः प्रसादोत्सवम् सान्द्रानन्दघनानुरागलहरी निस्यन्दपादाम्बुज द्वन्द्वे श्रीवृषभानुनन्दिनि सदा वन्दे तव श्रीपदम् यज्जापः सकृदेव गोकुलपते राकर्षकस्तत्क्षणात् यत्र प्रेमवतां समस्तपुरुषार्थेषु स्फुरेत्तुच्छता यन्नामाङ्कितमन्त्रजापनपरः प्रीत्या स्वयं माधवः श्रीकृष्णोऽपि तदद्भुतं स्फुरतु मे राधेति वर्णद्वयम् कालिन्दीतटकुञ्जमन्दिरगतो योगीन्द्रवद्यत्पद ज्योतिर्ध्यानपरः सदा जपति यां प्रेमाश्रुपूर्णो हरिः केनाप्यद्भुतमुल्लसद्रतिरसा नन्देन सम्मोहितः साराधेति सदा हृदि स्फुरतु मे विद्यापराद्व्यक्षरा देवानामथ भक्तमुक्तसुहृदा मत्यन्तदूरं च यत् प्रेमानन्दरसं महासुखकरं चोच्चारितं प्रेमतः प्रेम्णा कर्णयते जपत्यथ मुदा गायत्यथालिस्वयं जल्पत्यश्रुमुखो हरिस्तदमृतं
राधेति मे जीवनम्। या वा राधयति प्रियं व्रजमणिं प्रौढानुरागोत्सवैः संसिध्यन्ति यदाश्रयेण हि परम् गोविन्दसख्युत्सुकाः। संसिध्यन्ति यदाश्रयेण हि परं गोविन्दसख्युत्सुकाः। यत्सिद्धिः परमापदैकरसवत्याराधनां तेनुसा श्रीराधा श्रुतिमौलिशेखरलता नाम्नी मम प्रीयताम्। गात्रे कोटितडिच्छवि प्रवितता नन्दच्छवि श्रीमुखे बिम्बोष्ठे नवविद्रुमच्छविकरे सत्पल्लवैकच्छवि हेमाम्भोरुह कुड्मलच्छविकुचद्वन्द्वे रविन्दे क्षणम् वन्दे तन्नवकुञ्जकेलिमधुरं राधाभिधानं महः। मुक्तापङ्क्तिप्रतिमदसना चारुबिम्बाधरोष्ठी मध्ये क्षामा नवनवरसा वर्तगम्भीरनाभिः पेनश्रोणिस्तरुणिमसमुन्मेषलावण्यसिन्धुर्वैदग्धीनां किमपि हृदयं नागरी पातु